સુરત આવેલ સનફ્લાવર સ્કૂલ માં ધોરણ બે ની એક વિદ્યાર્થી ને માર મારી સ્કૂલ માંથી બહાર કાઢી મૂકવાની ઘટના સામે આવી છે સુરત ખાનગી શાળામાં એલસી ન હોવાના કારણે એક બાળકીને સ્કૂલમાંથી કાઢવામાં આવ્યું છે જ્યારે કહેવામાં વાલીઓ દ્વારા આક્ષેપ કરવામાં આવી રહ્યા છે કે શાળા દ્વારા અમારે આઠ મહિનાથી અમારી બાળકી અભ્યાસ કરતી હતી જ્યારે ટીસી ન હોવાના કારણે એને મારીને બહાર કાઢવામાં આવ્યું છે સમગ્ર મામલો શું છે આપણી હાથે વાલી અને જે વિદ્યાર્થીનીને બહાર કાઢવામાં આવ્યું છે આપણી સાથે મોજૂદ છે આપણે એમની જોડેથી જાણીશું તો શું હકીકત છે એમાં કોણસી ક્યાં લામે આપી લડકી કા ઓર કોણસી સ્કૂલ મેં પઢા કરી દેવું ક્યાં મામલા હે પૂરો હું इससे सरसती पड़ती है कुमकुम -कुम नाम है इसका इसका ये टीसी नहीं हुआ था तो मैंने कहा मैं गाँव जा रहा हूँ लेके आऊँगा पहले बोला था मैं टीसी आ जाएगा तो वहाँ कोई आया नहीं फिर मैं गया टीसी लेने के लिए तो कोई वहाँ से टीसी सी बना ही नहीं बोलते एक दो तीन चार का टीसी ही नहीं है यहाँ पे जाके ये जन्म दाखिल इसका हॉस्पिटल का दिखाओ हो जाएगा वहाँ पर यहाँ पर आया मैंने यही बोला आधार कार्ड ही बनवा दिया मैंने आधार कार्ड बनवाने के बाद भी नहीं हुआ वहाँ बोलते हो जाएगा गाँव बोलते हो जाएगा यहाँ बोलते नहीं होएगा ये आठ महीने तक फीस भरता रहा फिर उसके बाद लिया ही नहीं

फिर मैं टीसी क्या बनाने कहा लड़की निकल आई वो सर मिले तो कहते हैं है, कितने समय में स्कूल में वो पढ़ाई करती थी थी और कुछ फीस भी भरी थी कि क्या है पूरा मामला आठ महीने भरा हुई फीस पूरा साढ़े छह सौ रूपए महीना फीस है उसका हर महीने आठ महीने तक फीस भरा हुआ आठ महीने बाद ये पेपर का टाइम हुआ अभी निकाल दिया अब कहा जाएगी कितने दिन से बच्ची घर पे और आपको इस किसके बारे में आपने किसको रजवात की थी आज 20 दिन से घर पे है मैंने भाई साहब को रजवास की थी और भाई साहब बोले ठीक है मैं करवाता हूँ कोई अधिकारी आपने किसको वहाँ पे रजवात की है इसके बारे में ये मैंने नहीं भाई साहब को की है बस किसी को नहीं